দয়াময় করুণার সাগর হরি তারি নেব ভব সাগর বারি তুমে অটপরা দুঃখী দুঃখ হারি দয়াময় করুণার সাগর হরি তারি নেব এ ভব সাগর বারি তুমি পরা অট দুঃখী হারি বিনা নাহি গতি নাহি আউ গতি মুক্তি তুম্ভ বিনা নাহি মুক্তি নাহি আউ গতি মুক্তি গাউথিবি নামকু তুমরি হরি তুমি পরা দুঃখী দুঃখ হারি দয়াময় দয়া কর কিছু দিয় দান গরিব ব্রাহ্মণ মুহি অটে দিনহীন দয়াময় দয়া কর কিছু দিয় দান গরিব ব্রাহ্মণ অটে দিনহীন দুয়ারে পতায়ে হাত দিয় মা মুঠে ভাত দুয়ারে পতায়ে ভাত দিয় মা মুঠে ভাত মাগু ଅଛି আরত ভিকারি প্রভু তুমি পরা দুঃখী দুঃখ হারি বাবা কিଏ আরে মা চিত্রা আরে কোন ହେଇଛି মা এমিতি কুটিরে ছাড়ি দৌড়ি আসিছি মোহর নিকটে ভয় অন্তর পুরি হয়েছে তোর মা চিত্রা কোন ହେଇଛି মা কোন ହେଇଛି তোর বাবা চিত্রা মু চিত্রা আরে মা চিত্রা চন্দ্রবা পরি মুহ তোর আজ মুখী ঝলক যাইছি কোন ହେଇଛି মা মু জানিছি রে মা মু জানিছি सबुरी कारण मु रे माँ सबुरी कारण मु नहीं बापा ए सब किछि मोहरी अपराध बापा चित्रा ए सब किछि मोहरी अपराध ना रे माँ चित्रा अपराध ना रे माँ चित्रा तू छोटिए छुआटिए हेइथिलु तो माँ तोते जन्म करी चली गला आर पारिको तोते काखे कोड़ी छोटरू बड़ करी हाथ धरी तोते बड़ दांडे रे चाली शिखाई आज पर्यंत तो पेट को भल करी मुठाए खाइबा को देई पारि
पिंधिबाकू भी तोते भल करी खंडे दे पारिनी आज चाहे तोर खाली हाथ रही तोते मध कहा साथी मु विवाह दे पारिली नहीं बाबा मु केबेला विवाह करे पारिबी नहीं बाबा मते केही भी हेले बाहे पे काहे कि मां काहे कि कॉलेज तरफ मो पर अभिमान करछु ना मां ए मां तू मते क्षमा कर देबु रे मां बाबा तू मते क्षमा कर देबु मो पर अभिमान करी ए बुढ़ा बापाटा को तू कलंकित सजे देबा को चेष्टा करने रे मां मो पाखो को मां आ मो पाखो को नहीं बाबा मते तुम्हें केबेले छुईबा पाई चेष्टा करनी बाबा चित्रा काहे के ना तमरा ई झियो सबुदिन पाई साचे छे गोटे कलंकिनी बेश्या नहीं मो झियो चित्रा केबे कलंकित होई पारे ना मो झियो चित्रा गोटे पवित्र हां मो झियो चित्रा गोटे पवित्र नहीं बाबा ओजी सतो कहू छे बाबा सतो कहू छे मो चित्रा मो तुम झियो चित्रा है नहीं मां ओपरा ए दुनिया दंडरे साजी छी गोटे कलंकिनी बेश्या बाबा ए मा चित्रा बालटी जाई छी गोटे कलंकिनी बेश्या चित्रा तू एमिति कोन कहू छ मा तू एमिति कोन कहू छ बाबा चित्रा
সেই সেনাপতি জগদেব বলিয়ার সিং তার সর্বনাশ করেছি তার এড়িকি সাহস ক্ষত্রিয় হয়ে ব্রাহ্মণ করে আজ করেছি সর্বনাশ অপেক্ষা কর তোকে মু কেবে ছাড়িবিনি ଯିବି ରେ ମା ସେ ରାଜା ଭାନୁ ପ୍ରତାପ ପାଖକୁ ଯିବି ଆଉ କହିବି ସେଇ ମୂର୍ଖ ସେନାପତିର କଥା ହଁ ରେ ମା କହିବି ସେ ସେନାପତିର କଥା ଚିତ୍ରା এই ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରେ ଘଟିଛି ଘୋର ପାପରେ ମା এই ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ହୋଇଯିବ ଧ୍ୱଂସ ତା ନହେଲେ ଜଗତନାଥ ଜଗନ୍ନାଥ ସବୁଦିନ ପାଇଁ ଛାଡ଼ିଯିବେ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ଧାମରୁ ମା ଧର୍ମ ହେଇଯିବ ଧ୍ୱଂସର ମା ଧର୍ମ ହେଇଯିବ ଧ୍ୱଂସ ମୋ କଥା ମାନ ବାପା ତମେ କେବେ ଅପେକ୍ଷା କର ମା ମୁଁ ଯିବି ରେ ମା ଯିବି ନିଶ୍ଚୟ ସେଇ ଭାନୁ ପ୍ରତାପ ନିକଟରେ ଆଉ କହିବି ସେ ସେନାପତି ତାହାର ବିରୋଧରେ ଯିବି ମା ନିଶ୍ଚୟ ରୁହନ୍ତୁ ବାପା ମୋ କଥାକୁ ଥରେ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ ବାପା କ'ଣ ତ କଥାକୁ ବିଶ୍ୱାସ କରିବେ ମୁଁ ତମେ କେବେ ସେଠାକୁ ଯାଅ ନାହିଁ କାହିଁକି ନା ଏ ସମାଜ ଆଖିରେ ଆମେ ପୁରା ଗୋଟାଏ ଗରିବ ଆମ କଥାକୁ କେହି ହେଲେ ଏଠି ବିଶ୍ୱାସ କରିବେନି ଆମକୁ ସେମାନେ ଦେବେ ନିଷ୍ଠୁର ଭାବରେ ନିର୍ଯାତନା ସେଠାକୁ ଯାଅ ନାହିଁ ବାପା କାହିଁକି ରେ ମା କାହିଁକି ତୁ ମତେ ବାରଣ କରୁଛୁ କାହିଁକି ରେ ମା କାହିଁକି ତୁ ଆଜି ଏମିତି କ'ଣ କହୁଛୁ ରେ ମା ମୁଁ ତ କଥା କିଛି ବୁଝିପାରୁନି ବାପା ଆଚ୍ଛା ତମେ କହିପାରିବ ଚାଲି ଯାଇଥିବା ପ୍ରାଣଟା କେବେ ହେଲେ କ'ଣ ଫେରି ପାଇବ ଅପବିତ୍ର ହେଇଯାଇଥିବା ଅଙ୍ଗଟାକୁ ବି କ'ଣ ପବିତ୍ର ହେଇପାରିବ ଚିତ୍ରା ସେ ମୌନ ଫୁଲଟା କେବେ ଲାଗିପାରିବ ସେଇ ଦେବତା ପୂଜାରେ ମୁଁ ଆଜି କ'ଣ କି ନେଇ ସାରିଛି ବାପା ବସନ ମଳି ନହେଲେ ତାକୁ ପୁଣି ଥରେ ପରିଷ୍କାର କରାଯାଇ ପାରିବ ବାପା ଚିତ୍ରା ଏତେ ଚରିତ୍ର ଯଦି ଥରେ ମଳି ନ ହେଇଯାଏ ଚିତ୍ରା ତାକୁ ପରିଷ୍କାର କରିବା ପାଇଁ ଆଉ ଗୋଟେ ଜନ୍ମ ନେବାକୁ ପଡ଼ିବ ବାପା ଚିତ୍ରା କଳଙ୍କିତ ଶରୀରଟା ମୋର କେବେ ହେଲେ ପବିତ୍ର ହେଇପାରିବନି ତେଣୁ ମୁଁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛି କ'ଣ ମା ପ୍ରାଣ ବିସର୍ଜନ କରି ଏ ଭୋରି ରକ୍ତରେ ଧୋଇଦେବି ମୋରି କୁଷ୍ଠିତ ଶରୀର ନା ରେ ମା ତୋ ପାତକ ପାଇଁ ତୁ ଯିବୁନି ମୁଁ ଯିବି ସେ ରାଜା ଭାନୁ ପ୍ରତାପ ନିକଟେ ଆଉ କହିବି ସେଇ ମୂର୍ଖ ସେନାପତି ଜଗଦେବ ବଳିଆର ସିଂ କଥା ହଁ ରେ ମା ନିଶ୍ଚୟ କହିବି ଅପେକ୍ଷା କର ମୂର୍ଖ ଜଗଦେବ ବଳିଆର ସିଂ ତୁ ମୋ କନ୍ୟାର ସର୍ବନାଶ କରିଛୁ ତତେ ମଧ୍ୟ ମୁଁ ଛାଡ଼ିବିନି ମୁଁ ଦେଖିବି ନିଶ୍ଚୟ ମୋହର ନେତ୍ରେ ତୋହର ସର୍ବନାଶ ତା ନହେଲେ ଏ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ଧାମ ହୋଇଯିବ ଧ୍ୱଂସର ତା ନହେଲେ ଏ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ଧାମରୁ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବେ ଗଣଦେବଙ୍କୁ ମା ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବେ
ସେଦିନ ଦ୍ରୌପଦୀର ଲଜ୍ଜା ନିବାରଣ ପାଇଁ କୋଟି ବସ୍ତ୍ର ଦାନ କରିଥିଲ। ଲାଜି ମୋ ଇଜ୍ଜତକୁ କାହିଁକି ଦୁନିଆ ଦାଣ୍ଡରେ ତମେ ନିଲାମ କରିଦେଲା ଠାକୁର? କି ଭୁଲ କରିଥିଲି ମୁଁ ତୁମ ପାଖରେ? ଆରେ କାହିଁକି କାହିଁକି ମୋ ମତରେ ଏତେ ବଡ଼ କଳକୁ ତମେ ଆଜି ଲଦି ଦେଲ? କାହିଁକି କଳଙ୍କିନୀ ଜୀବନ ନେଇ ମୁଁ ବଞ୍ଚିବି ମତେ କୁହ? ବହୁତ ବଡ଼ ଭଲ ହବ ଆଜି ତୁମରି ନାମ ଧରି କରିବି ମୁଁ ମୋର ପ୍ରାଣ ବିସର୍ଜନ। ହଁ ତୁମରି ନାମ ଧରି କରିବି ମୁଁ ମୋର ପ୍ରାଣ ବିସର୍ଜନ। ଆଜି ତୁମରି ନାମ ଧରି କରିବି ମୁଁ ମୋର ପ୍ରାଣ ବିସର୍ଜନ। जगन्नाथाय नमः। ओम जगन्नाथाय नमः। ओम जगन्नाथाय नमः। नारायण नारायण। अरे माँ हे कौन करुच रे माँ? आत्महत्या जे महापाप आ तू आत्महत्या करी पापरे प्रायश्चित करिबु रे माँ। अरे माँ नहीं रे माँ नहीं गोसाई नहीं। अरे माँ ମୁଁ ଗୋଟିଏ କଳଙ୍କିନୀ ହେଇ ସାରିଛି ଗୋସାଇ। नहीं रे माँ नहीं କାହିଁକି ମୃତ୍ୟୁ ଲାଭ କରି ପାତକ ଅର୍ଜନ କରିବେ? नारायण ମୁଁ ମରିବାକୁ ଚାହେଁ ଗୋସାଇ, ବଞ୍ଚିବାକୁ ନୁହେଁ। अरे ना ମରିଯିବାକୁ ଚାହେଁ ମୁଁ, ମରିଯିବାକୁ ଚାହେଁ। अरे नहीं रे माँ संसार मध्य घर करिथिले पथर पड़िले सही रे माँ। अरे माँ कषण कसठी धैर्य कांचन परीक्षा फले हुए धन्य जीवन। छाड़ा दुख नथिले सुखटा किपरि आसीब रे माँ? दुख नथिले सुखटा किपरि आसीब? अरे माँ सुन बचन मोहर धीरा रे जहाँ कहूची मु सत्य धीरा। तोर बचन मोहर धीरा रे जहाँ कहूची मु सत्य धीरा। भयानकारा धज्जा तुधारा भयानकारा धज्जा तुधारा मुक्ति पाइबु मारा तबोरा। त्याग करी चली जा निर्जन दाना नारायण नाम जप रवि सददीन। त्याग करी चली जा निर्जन दाना नारायण नाम भज सददीना। तू अनुरक्त होइबु भक्त तू अनुरक्त होइबु भक्त। तू खोसिब दिने तो घरा पति पाइछि मुक्त करिन भक्ति नर्मदा गीता मरि गे होइन साथी। पति पाइछि मुक्त करिन भक्ति नर्मदा गीता मरि गे होइन
एका बसी दे हवा बसी दे एका बसी दे हवा बसी दे आहा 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 आते जन्म होइब पारी खुशी अरे माँ कौन कहले पड़ो नारायण चिंतामणि भिन्न मंगल विषय नर्मदा परे ईश्वर दिन दिन मो पाइबे मुक्ति गोसे अवश्य माँ कथा कोन सत्य गोसे कहतोना ए कथा कोन सत्य खाली मुक्ति नुह रे माँ खाली मुक्ति नुहे पर जन्म रे हेबु गरीब घर महाराणी भोग करिबु इंद्र ऐश्वर्य रे माँ इंद्र ऐश्वर्य हेले मन रख रे माँ कर्म करीण फल पाई प्राणी तो अवश्य भुंज अरे मो कथा मानी कार्यटा निश्चय करिबु रे माँ आसुची रे माँ केवल सदा सर्वदा कुथा सगी गोलख बिहारी नारायण खुशी तो दुख निश्चय सुनिबे रे माँ तो दुख से नारायण निश्चय सुनिबे डाक मन धन दे डाक सही प्रभु गोलख बिहारी नारायण नारायण श्रीमान नारायण खुशी खुशी बिल्लो मंगल चिंतामणि बेश्या नर्मदा परे मु जदि कार्य करेबे ईश्वर सबुदिन पाई दुनिया दांडर होई जीवी मो मुक्ति दर्शन पाइबे प्रभु जगतर नाथ जगन्नाथ ओ कोसे तुमर वाक्य मु सदा सर्वदा निश्चय करिबे पालन दुख कष्ट सही सही आराधना करी मो जगतर नाथ जगन्नाथ भावी नेबी मो जीवन दुख रु आरंभ होता पुणी दुख परिसमाप्ति कहीं एठी परा दुखीर आखिरे लुह सरा पवन पानी रे गारा बंधी नहीं पवन दोई टाइम नहीं पानी रे गारा तोला कुहुड़ी जीवन सरा से जाए पंडारे भरा पतला कुहुड़ी जीवन सरा सपन से जाए पंडारे भरा छलना बाटा हंसाया दुखीरा आखिरे लुह असरा दुखीरा आखिरे लुह असरा